झाली गर्भाची रचना न माहित न होते दोघे जना, बराबर छ ओर वात, ओर भजन छ कची। तू लको तो काई? तार भजन जर रतो, मन मालम जर रतो, म तार पूरो भजन कोनी बोले आडू कडी न कडी। बराबर? गोर शिकवाडी वाळ के लागो, ये बंदोबस्त गोर शिकवाडी वाळ जर करियत तो जाग्या पाय, म जागे कनाई आवूनी। तू गोर शिकवाडी कोनी, केनी लिया मार हुन्या, मरेन तयार छू मन। बापरे। गोर शिकवाडी वाळ मन दाब दे देन कदर गे, मोती कटाळ गे हो। अन गोर शिकवाडी वाळ केरे तो गोर शिकवाडी वळ छ न आपण छेनी काई? गोर शिकवाडी वदूर छ काई? आपण छ। गाळी जर देते हैं तो भजन। गाळी देरो, मु दे भजन। काई बोलो छो महाराज? कवी छो तम कवी। शब्द ही शस्त्र आहे, जपूनी वापर करावे। बोलो, वागदे वाळो, मायनच चलो गो। कत तनको देगो ई मन मालम। कळे दिनो। मस्त छी तू कवी छी। अन पेल कंडिशन कू तम आबा आबा दी चार दने ती तम फररे छो, हम साटाम चले गे जना ती। तम से जपरे ते गोर शिकवाडी वाळेन तमच शिकाय छो। मन जास्त मत बोलेन लगाडो, मस्त छू, मस्त बोल जाऊ छू। तमेन भजन की जना आयेनी, भजन फक्त मन एकलेन आवच। हाव। पण वात कशेरी छ? हा। पिरो, दुनिया घण हुशार वेगी। हाव नी। दुनिया घण हुशार वेगी। हुशार वेगी। हाव। विचार करन बोलण लागच। अरे वा। पग फुकारन पग मेळण लागच। हाव। मामा। हा। म काई केरो छूं, तम काई केरे छो? देख, देख। 11:30 वाजरे छ। हाव। लारे रोकदी मन मधुकर महाराज राहत। हाव। बराबर छ? हाव नी। 3 वाज गे ते, 3। वा, वा। डॉक्टर मारा पाणी पडता पडता भजन 2 वाज गे ते। हाव। मन वाटे इंदूर 12:30 न टूट जावच। आधी 3 वाजाच। वाजच काई? हा। 3 वाजता तोडायवाळ छे। लोकून मुकाबला लागच, इंदून मुकाबला। पण मुकाबला कुणसो? एक र। मुदेरो। हा वा। गाळी देर मुकाबला कोनी। कोनी। करतानी संत के दिने बाबो। हाव। का केरो छू? एक। हमार ऊच वात के लागो, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम जगाचा विसावा। हाव। प्रेमेदी बोलन चल जावा, करे चलत जावा, बस प्रेमेदी बोलन। वा, वा, वा। कशी आहे ना? हा। माय बाप केवळ काशी। हा, तेणे कदा न जावे कला तीर्थासी। संतेर शब्द छ, मार मनेर छेनी, जुने बाप दादा के मेले छ। वा। बाबू। हा। कुत्रा जर आपणेन काटो तो वन काटे देस कला, पण तू जर काटीस तो मुंडेम लटाय। लटावच। करताणीन। वा, वा। संतेर शब्द छ, म मार मने ती काई केवाळो छेनी। छेनी। कारण का? हा। जेना हमारो प्रेम भाऊ। वा। YouTube channel. शाबास। रेवाळो ईसापूरकर। हा। सुंदर असो हमार बंजारा समाजेरे माई एक एक आदरणीय आचे कसे सुरवीर पैदा वेरे छ। वा, वा। आज जे हमनेन गोरमाटीर फक्त हमार हमार पुरता ज्ञान र। हा वा। परंतु हमार गोरसेना गोर शिकवाडी आताणीन पूर्ण समाजेन जागृत करे सारू। हा, हा, सेन वजाळो देरे छ। सेन वजाळो देरे छ। वारी वांगेर वाट बतारे छ। अन याडी बाप देव छ ई तम नक्की जाणन लोच। शाबास। याडी बाप देव छच। छच। वा। वेंडो देव न जर र शिवा। वा तो हमेन तमेन जन्म कुण घालतो? आता तेजे पर आपण मरेन आते। आहा। अरे याडी लोईरो दूध करन परायच। शाबास। बाप फाटकी धोती पेरो साथिकळा करताणीन। हा। अन आतून दुनिया बतायच करताणीन देव। वा वा, ये देव छेनी तो बस स्मशान भूमीम जान भजन बोलो नी। ए, वा। बाई, वोत कुण सांभळच तमार? बाबू, हा। माय बाप केवळ काशी, त्याने न जावे मूळ तीर्थासी. वा, वा, वा। कारण याडीर फगेम चार तीर्थ आणि बापेर फगेम चार तीर्थ, असे आठ तीर्थ बेटान पावच। पण कना बेटा उठ प्रभातीन दर्शन करतो वे याडी बापेर। जना। अनिलजी महाराज को मार बापेन बेसन खरारो छु, दुसरे नंबरेर कवी छु। शाबास। पहिलो नंबर। समाजेरे माई। हा। कारण का चौकासी काही वागदा बकम दूर छेनी। छेनी। खूप कनच। तमेन वाटी आतच बकरोज भा। कोनी? हा, हा। कहते मगर करते नहीं। मुखे बड़े लबाड़। और काला मुंह लेके चले साई के दरबार। हा, हा, केरो कोनी, पहिले करन देखेरो, आपोआप शेजारी कच आरू कररो छ। मन कळणूच लागच। कारण मारी याडीन बी के जाऊ छु, याडियो तमने मालके सोई देव छेनी। वा, वा। हमनेन याडी बापे सोई देव छेनी। अन तमेन मालके सवाई देव छेनी। तमेन मालके सोई देव छेनी करन ओपर एक नानक्यासो भजन लुचू। वा, वा। आंगेर मार कार्यक्रमे सामू जाऊचू। हा, वा। करन भजन केरो छ। हा, हा। नानक्यापणो लनी रा भिया तू देवा बण जायच। नीती मत माग रा भिया तू काऊ साथे रायच। अहंकारती अभिमानती लंका बणाईच। नानक्यापणो लनी रा भिया तू देव बण जाईस। वा, वा, वा। अभिमानेती मत वाग रा भिया तू भूत वे जाईस। अहंकारेती। अभिमानेती लंका बळाईस रे। मनाय वोन मनाय। मनाय बिभीषण। बिभीषण मनाय सगो भाई। ए भिया। ए भिया। मानजो रे मानजो। मानजो रे मानजो कला दे दो ओर सीतान। होटो दे दई पचे सरीक वस्तू। मार भोजाई कतरी सुंदर छ। वा रे वा। कारण का संतेर पुरावा छ। हावा। ज्ञान कते सो पूत हमारा। वा वा। कथनी कते सो नाती। शाबास। रा रे असो गुरु हमारा, हम है सबके उनके साथी। वा। हाव। चले गे हम। हाव नी। 2-3 वर्ष वेगे। हाव। भळे गे लबाडी लबाडी, दी मनक्या कने लबाडी रच भने। हाव, दी मनक्या रच। रच। हाव, म्हणजे सोबतीच रच नी। सोबती रच। हाव। 2-3 वर्षार बाद मग। हाव, भेटागाठी वेगी। वासुमेम भेटागाठी। वेगी। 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 अरे, काई चालू छे पिरू केला? वा रे वा, नानक्या लबाडा बोले लागो मोटे लबाडेन। काई केरो? हाव, काई चालू छे पिरू केला तारो? ठीक चालू छे। काई कररो छी? शेती कररो छु केलागो वावरेम। काई लगा मेलो छी? 4 एकर वावर, 4 एकर वावर छ केलागो, एकच लिंबणे झाड छ केलागो। कतरा आहे ना? 4 एकर एकच लिंबणे झाड। अरे बाप रे केला। हा। वोन विचारो, काई गणेश महाराज तारो कसे काई? हा, मार काई छे केला। 6 साल वेगे केलागो, एकच भोगला बणारो छु केलागो। भोगला कसे तारो वेगळो एकच डाव रान नाकेन। लोक रान नाके रे, मार काई चुकरो छो मी। आहा। हैं? हाव नी। ये माई चुकरो छ काई? काई कोनी चुकरो, तारोच खरो छ। केर? तारो? जगेम खरो जर बोलतो है नहीं। एकच गणेश महाराज। पाइंडेती बोलू, पाइंडेती। पाइंडेती, अस। भजन। हा। लोकने येंडे नाही बोलू नी। कोनी, कोनी, कोनी। काही लोक के लागे। हाव। अब इमानदारीती खोटो वात कोनी। कोनी। हनुमान थुको कच तो मगर गल्लीती कच न बाल बच्चा आये के कच, कमी मरेर पाळी छ रे अब। कोई नानक्या कोनी व्यो। तारा आवडा। म नानक्या छु। मोती मोटो ही दो कच। बाप रे। थुकेती बाल बच्चा आये जा रे असे लोकून। हाव। आणि एवढी आपण तो वाया करन बाल बच्चा कोनी रे, मरेर पाळी छ नी रे। वसंत करिगे काम। वा, वा। आणि ऊ छोरा हा वा। 5 मिनिटे माई, वा, हनुमानेती लढाई करन तयार। हाव नी। वन कच बाप। वन कच बेटा। वन कच बेटा। तमेन 10 एक ताकत कोनी, अरे 10 एक पिसा कोनी, अजून काही वचवच करते हिंडो छो तम। मत र, मत, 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 मत। हा? हा, हा। जमच काही? जमेनी। हा? हा, हा। ए मामा, जमेनी। जमेनी। जमायला तो काही कळ लागच। एक रा। विद्वान येळ लागच। हा बा। आणि जाताणू विद्वान वाणी, वताणू जमेवाळ छेनी। छेनी। कारण साधू संत के दिने बाबो, हा बा। तुझे तुझ्यापाशी परी. तू जागा चुकलासी. तुझे तुझ्यापाशी. पण तू जागा चुकलासी. देव पालखीच्या हात, तैसा देव तुझ्या देहात. हा बा। बस, काही के लागे? हा बरी। हा, तारच कंच। तारच कंच पण देखणू लागच। देखणू लागच। वा रे वा। केन देखरो छी? अब ताकन जर तो तू तो CT scan करना के वाळस, MRI करले वाळस। काही करले वाळस? ताकन देवर होतो। मारमज करले वाळरो। अब ताकन जना छोरा तो तू दुगुन सोनोग्राफी करन डिग्री। ताकन जर देवर होतो तू CT scan करले वाळस नी। शिशुपालेन मनाय। वा। सगोच फुफीर बेटा भाई। कृष्ण भगवानेरो। पण हा। कृष्ण मनाय, देख रे शिशुपाल। मान कलागो। आसे मनक्यान तम बला मेले छो। हा, हा। अब अनिल महाराज। हा। अन हम, ये अनिल महाराज तरी, म तरी ओन गुरुर दर्जा देऊ, का देऊ? वा, वा। मन प्रत्येक वेळेस हा। स्टेजेप जर उभो रेगो तो केतो तो। वा, वा, वा। एकदा विजू महाराज, आंधळो विजू महाराज मरगो। हा, वा। ओर पाचवी पर गे। वा। वो तो पण अनिल महाराज को, देख रे महाराज। शाबास। हमार कने एक कॅटेगरी, तार कन डबल कॅटेगरी, फक्त मुकाबलार माई जायस मत। जायस मत कलागो। जना, हा। म ओन केना को तो महाराज, वा। अब तम आवडा आवडा मोठे मनक्या जर मार मुंडे आंगे ते हुबरे ताणी केरे छो। वा, वा, वा। तो जायवाळो। मन जतरा संतेर आची बात केतु आय, हा। आचे पुराव लेतु आय। वा। म ये माईतीज बोलेवाळो छु मको। शाबास। परंतु, हावा, आज मुकाबलाती हमारो काई वेरोच? वा। हमार समाजेर धिंगानो वेरोच, हमार बेटी बोडी, हमार मुंडी आंग बेटी रच। शाबास। हवाल तम सांभळे एक सुंदर शब्द, विचकावणी करताणी। बाबू, ये विचकावणीऊन काई कळच? अरे वो याडीच करण हमार तेजे परचा। वा, वा, वा। वो याडीच करण हमार कपडा धोय सुविधा छ। हा, वो याडीच, वो हमारी भेन छ करताणी हमार बाटीर सुविधा छ। शाबास। अन वो विचकावणीन काई कळच करण जर हम केते विया, तो मनक्यार जन्मेम आने अर्थ छेई हमार। बाबू, हा। कारण कहा? वा। की फक्त सेवादास महाराजेर सूत्र ध्यानेम रकाडो। शाबास। एक धर्मपत्नी तमार बीर, हा। बाकीर से याडी भेन करताणी जाणलो भगवान तमारे लार आवच। कोण को छेई करताणी। छ। छ। वाह। कौन कहता है देव आता नहीं, वो द्रौपदी जैसा बुलाता नहीं। कौन कहता है देव आता नहीं, वो द्रौपदी जैसे बुलाता नहीं। कौन कहता है देव आता नहीं, वो दूरी के जैसा बुलाता नहीं। कौन कहता है देव आता नहीं, वो दूरी के जैसे बुलाता नहीं। हाँ, कौन कहता है देव आता नहीं, वो दूरी का जैसा बुलाता नहीं। भगवानेन बलाय सारू। वाह, वाह, म को दियो सुमरन को, सुनने को दिया कान रे। तिरने को दिया अनिलता, डूबने को अभिमान। शब्द हेची शास्त्र आहे, जपून वापर करा। वाह, वाह, वाह। अरे वो याडी छ करताणीन बाळ छ। हा। बाप छ करताणीन बेटा छ। बेटा छ। वाह। बापू, हा। दादी दादा छ करन पोतो छ। वाह। फक्त ध्यानेर माई रकाडा, हा, की जेने करताणीन, शाबास, अभिमानेती जीवन जायवाळो छ। वाह, वाह, म छु तो कोई छे कोई छेनी। हा, वाह। एकदम। वाह। बाबू, देवेन जायर काम पडो, साधु संतेन जायर काम पडो, जपी तपीन जायर काम पडो, मनक्या तो कुण छी रे? हा, राजा महाराजा चले गे। चले गे शिवा। आपण काई छा? आपण काई छा? शाबास। करताणीन। हा। काई मांगेन आये कोनी तमार कंती देवीचंद महाराज। खतम। अन काई मांगेवाळो छेनी। हा, हा। कारण का? हा। तम देना के। वाह। काई दिने? हा, पिसा। कतराक दिने? 5000। कतराक दन पुरेवाळ छ? हा, एक हप्ता। अन बादेर माई? वसेर वसेच। काई रे? पच काई मांगरो छी ओंदुर कंती? आजी काई मांग? अन काई देन आये छी? शाबास, देन तो आपणे कन काईच छेनी महाराज। वाह। हा, लेन छ पण देन छेनी। शाबास। हा। ओंदुर कंती लेन काई आये छा अन देन काई आये छा। शाबास। ये अतरा जर कळ जातो हे तोच भगवानेर भजन छ। वा, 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 वा। नी तो? हा, हा, भजनच कोनी कळरो। हा, हा। महाराज को अहवाल। शाबास। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। प्रेम ई जगेर माई सेती मोठ चीज छ। शाबास। प्रेम केन कळो? हा, हा। याडी आणि बापेन कळो। वाह। प्रेम भाई आणि भेनेन कळो। हा वा। अन प्रेम सोबती सोबती सोबतीन कळो। भगवान सुदामान कृष्णान प्रेम कळो रे। अरे वा, प्रेम महाराजेन जिलकरीन कळो। शाबास। वाह। जेन प्रेम कच। हाव। अन ऊ वात करे सारू भगवानेरो भजन छ। शाबास। हा। हा। एकमेकाला सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ। वा, वा, वा। एकमेकेन आदर्श जर दिने, तांडेर नायकेन जर के काई तांडेर नायक आचोच रे भा। हा, खूप। काई मुंडो घसारोच भडा। वा, काई मुंडो घसाईनी। एकांदी याडीन को। वा। काई सासू ससरेर सेवा करच मार याडी। शाबास। अरे भडा, वोन देखताणी दुसर करेन लग जावच। ई आपण कर्म करन जायर भूमी छ। वा, वा, वा। परंतु हम जर के देते, ए, म छु करन कोई छेनी। हा। हा, भेना? वतच खुट जाव। कारण का? हा। वेतडून कळो एक दन। वा। वेतडून। वेतडू। वेतडू। हा। वेतडू वेगो। वेगो। घोड़े पर बेसगो। वा रे वा। अब घोड़े पर बेसगो, वोन वाटरो। म राजा छु क लागो। काई राजा छु कला, काई लोक मार लार लार चली आरे, बँडेवाळ वजारे छ। पुरो वरा। लारती जोकोण याडी चली आरी छ, आदिवाचा बाप छ, हा। अन म कला घोड़े पर छु। वा रे वा। मार कपाळेन बाशिंग छ। वा। अन मार माथे पर टोप छ, हा, वा। हातेम कट्यारी छ। शाबास। अन आवडा स्वाभिमान आयो वेतडून, म छु तो आजे राजा कोई छे कला। हा, मारा आंग कोई छे। पण वोन मालम छेनी। वा। वोर याडीर धणी बँडेवाळा आंग आंग र जोको।